Harihi Om Shri Gurubhyo Namaha. This Narayaniyam is recorded by separating each stanza word by word for easy learning and familiarizing. Please share your feedback in the comments. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. श्रीमन्नारायणीयम् दशकम् 45 श्लोका 5 स्नुतकुचभरमङ्के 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 धारयन्ती भवन्तम् धारयन्ती भवन्तम् धारयन्ती भवन्तम् स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा तरलमति यशोदा तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या स्तन्यदा धन्यधन्या स्तन्यदा धन्यधन्या तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये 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 मुग्धहास अंकुरं ते मुग्धहास अंकुरं ते मुग्धहासांकुरं ते मुग्धहासांकुरं ते मुग्धहासांकुरं ते कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते दशनमुकुलहृद्यं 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 वीक्ष्य वक्त्रं जहर्ष वीक्ष्य वक्त्रं जहर्ष वीक्ष्य वक्त्रं जहर्ष दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तम् तरलमति यशोदा स्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये मुग्धहासांकुरं ते
दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तं तरलमतियशोदास्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये मुग्धहासाङ्कुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष स्नुतकुचभरमङ्के धारयन्ती भवन्तं तरलमतियशोदास्तन्यदा धन्यधन्या कपटपशुपमध्ये मुग्धहासाङ्कुरं ते दशनमुकुलहृद्यं वीक्ष्य वक्त्रं जहर्ष